बोलिए भक्त और भगवान की। ये जिंदगी जब तक रहेगी और फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो, हे प्राणी, प्रेम कर लो भगवान से। तोड़े पुन की पाळ, जोड़े पाप ने, हे श्याम। तोड़े पुन की पाळ, जोड़े पाप ने, साळा निवत जिमाय धका दे बाप ने। करे नार की भीड़ भीड़, गाळ दे बहन ने। अरे हे बाजिंद वो नर, नरकां जाय ठोड़ नहीं रेण ने। समय भोम छुप जाय, समय फिर रेण बसावे। जिस आदमी का समय साथ है, समझ लेना वो आदमी बादशाह है। बाकी दुनिया री फिजूल बातां है। जिण आदमी रो समय साथे है, समझ लेना वो आदमी बिण दुनिया रे में बादशाह चल रियो है। और जिण आदमी रो समय बादशाह नहीं, समझ लेना वो आदमी इण दुनिया में फकीर की तरफ है। क्योंकि कवि ने कहा, ब्रह्मानंद जी महाराज ने लिखा, जतन कर आपका प्यारे, करम की आस मत कीजे। जतन आदमी ने करणो पड़ेला और काम तो आदमी ने करणो पड़ेला, करम रे आसरे सोतियो तो भूखो रहणो पड़ेला। तो कहा है बापजी रामनिवास जी राव बड़े भाव के साथ में लिख्यो भजन। बड़ो बड़ाई ना करे और बड़ा न बोले बोल। ये भजन बापजी ने आई माता की बेल के अंदर एक छोटा सा भजन प्रस्तुत किया था, आप सभी ने सुना होगा। उत्तर खंडा सूं देवी उतरी आई भियाणे माय, अरे भियाणे आईने हेलो मारियो थोड़ो पाणीड़ो पिलाय, घणी त्रिसालू बूढ़ी डोकरी प्यासी रो प्राण म्हारो जाय। तो कथा सुणता सुणता बीच में भजन आ गयो, बिण भजन ने प्रस्तुत कर रियो हूं मैं सभी कर बीच में। धन्यवाद। बड़ो बड़ाई ना करे न बड़ा न बोले बोल, हीरा मुख सूं कब कहे भाई लाख हमारो मोल। तू निराकार निर्विकार परमेश्वर, देह कभी न धरे, बिन पाँव चले बिन कान सुणे, बिन हाथ करोड़ां काम करे। ए हाकम सारी दुनिया का, तेरा हुक्म कभी टाला न टले। जो दीन बंधु तेरी आस करे, पल भर में वो भव सिंधु तिरे। सुख निदान फूल बगियन का तू ही माली है, लीला तेरी अजबी निराली है। कंचन में यही दोष, और वासना ना धरी नाथ। कस्तूरी में यही दोष, रंग हूँ न पायो है। राम जी में यही दोष, मृग की शिकार गए। रावण में यही दोष, वो सीता हर के लायो है। कुंती में यही दोष, कंवारी की कर्ण हुवो। और गंधारी में यही दोष, कौरव कुल खपायो है। इंद्र में यही दोष, गौतम घर गमन कियो। चंद्रमा में यही दोष, सुपारस पे आयो है। कहता है गरीब दास, निर्दोष रयो नी खास। अरे एक एक दोष हरि सब पे लगायो है। मैं जाणूं कि मैं साफ हूं, है? और बापजी धना भारती जी भजन गावे, प्रणाम गुरुदेव जी ने वारंवार। और एक भजन गावे शुभदास, मानुष तन पायो, अजब सोच मन में नी आयो, लायो, अरे बण कर आयो वींद नींद में कीकर सोयो, अरे लेने गुरु सा री चरण तिरण रो अवसर आयो। मन में तो भाटा भरियोड़ा ने भजन गाओ तो मामलो गड़बड़, म्हारे तो हमज हूं बारे भाई। तो कवि रामनिवास जी राव ने लिखा, बोले, ए बड़ाई तू अरे मत कर मन में देला। अरे थारा पछे हाल कांई वेला, बड़ाई तू ए मत कर मन में देला। क्या बात है? अरे आई भियान रे माय, अरे भियान आई ने हेलो मारियो थोड़ो। अरे थाने पाणी रो पिलाए, ए घणी रे तिरसाणु बुढ़ी डोकरी। और आपे सभी गावां, गावां कांई केवां, केवां कांई सुणां, सुणां कोनी, एक से एक ही बात री आपण में कमी है, वो को आपे उण बात ने ग्रहण नी करां। कांई राजा रावण रे 20 भुजा और 10 माथा था, आपण तो बे भुजा और एक